सुताला में देहिया टूटे लांगराई के, सुताला में देहिया टूटे लांगराई के, पियावा भजनवा गावेला रघुराई के, बोमलुआ भजन गावेला रघुराई के। राड़ो मुड़ी दे राड़ो ताड़ू नौकारी नहीं मालकी नहीं जइया हमर हाथ खचखचा दी तइया रताजी बो आंख दिखावतिया चमसो हुए लगा लेती है लिपस्टिक हुए लगा लेती है गहरा में वमा से बेसी तो उहे माँ की लगती है नौकारी बन गई री। आज राड़ो आवस कितना जानती बमली की हमार भूख प्यास तुरंते में लागेला नौकारी खोदल भाई ऐसा न कि हीरोइन लागती है हो। हाँ उन्हें के समझत कि सुबह से पेट घबराइल बाते तन की दूध हूथ पी लेम तो कितना सुंदर में हो जाए तुरंत ना ए रानी गरह के पानी सोना पुदीना सब कुछ खैलन हमरा के ताके लोकरा के लोको तो नहीं के हमू आज चटकारे रंग घोर के लगा ले बानी देखो तो आज के करा के बमला ज्यादा ताकत आ ए मैया खाली बर है सही होई कब हमर मुंह में जाई मालिन के पटा ले बिया राड़ी हाफो तरी सिंग देखावती हमरा के आ उ दुहती तो ई न कि एक लात मार दी छटक जाओ नौकारी काई की बताओ ना मालकिन जी इतना हमरा पर चाप धरावो तड़ी ना कि का करे के बताओ कुल चीज करतो बन तबो हमरा के इतना लाते मुंह के मारत रहतली बुझाते नहीं कि कैसन बाड़ी वो नहीं ताकत है सब को एकरे के ताकत ऐसन कवन खूबी में बालू रानी ए करे जा हैं ई का होता का हो गइल मालकिन काहे मरनी हमरा के काहे मनी कहां लगे बु काहे मरनी हो हमारा से बोर झुमका तहरे लटकल बा हमारा लिपस्टिक दिने पर दिन दुबराइल जाता तार मोटाइल जाता ओ ई का कहता नहीं आप का भइल दूधवा हो करेजा पी गइलू काहे इतना चिकनाइल जाता रे पूरा देह तो मोटाइल जाता हमरा के दुबराइल जाता ओह ई का कहतन मालकिन कहतन है मालकिन खारा भी सौसे शरीर लेके आ तू जबान में बालू रलावे में लिया कुर्सी लिया कुर्सी लिया एक जगह उठा के अपन लिपस्टिक लगावत रही ले बैठी हाँ पोछ पोछ थूक लगा के पोछ पोछ बैठी आराम से हाँ बैठी मुंह में के लाछा मुंहे में लागल थुकाइल ना थूक के तनी पोछ दे तू आराम से थूक देती तक बैठब कैसे हम पा बुद्धि बा एकर बुद्धि बा कहां से बुद्धि ली आवत तारू कहां से सीखले हई बैठ अनार कर कपड़ा पे बैठबू आराम कराई नीचा बा मिसल कराए गो सवाल बा हाथवा में गोबर लगल बा मालकिन देई तब मिस दे तनी गोबर लगा के मिसातिया पूरा दम बास मार दे सुना हां की बतावो का करे आवेलू ओ एजा अभी नी काम करे खाती मालकिन जी कौन काम गोबर काढ़ दूध दुह घर हवा हे जा ध के टोले बारू ठंडा लागता ऊपरे ऊपर बिसा दुबराइल जातनी हो ना रो इतना तो यहाँ बामला कहां बा बामला हां हमार हमके का पता उ कहां बानी माल हौ का ह एगो गोबरा उठल बा एगो नहीं के उ के उठाई हम उठाई जाके हम उठाई ना उठा देता हम ही उठावत तनी मालकिन ए उठाई हम ही उठावत हई ई कहे से पहले जबान फिसल जाए के चाहिए उठा देवे के चाहिए तुरंते में का करती कैसे का करते मारत है छछना तरु हो बेचा 4 रुपया जइया मिल जाई तइया चल जीबू दीपक में बैठ के चल जीबू दीपका संगे दीपक में पागल सब की मालकिन बिया जनाते नहीं तो करे क्या होता है पूरा झंझरी घर आगे कर देले बिया हो ए नाचे क्या उचारे बात हो बा मालकिन देखी गोबरो काढ़ने की देत नन बाहर ही देतनी ना कुछ करे देतनी का आखिर करी बताई तो हम जामर तेल का के हटी जाई हम बात नहीं के सुनत बात के उल्लंघन में हो गई बमला से कहले रही कुल मैं बात नतिया मुंह झौसु मोटाइल जाता रने करे लेखा
दोनों एक किस्म के लागत रसो चकमक नहीं के न होखत हो। ए रुका बताओ हमार मालकिन के न तनकियो बुद्धि ना न हो, हाफ दिमाग न बाड़ी आए कुछो कर तनी कर ही नहीं की देत समझे में नहीं खे। हम का कुल कइले बालू हां दांते थड़ बालू मेहरारू के हमरा वो का के गलती से धरा गइल मालिक, हम का करी। अब वो आपके मेहरारू बाड़ी का है तोर लइका मरे लगा त खैला बिना त आव त मालिक त कहत कि 5000 रुपया 10 रुपया बेसी लेके रखले बाली आ मेहरारू त चिपल दलस तू दांते थलबी निकाल दम तुरंत ते तार लगा ढेर सुघर मिले से मेहरारू हमरा काम करे बोली। देखिए मालिक ऐसा न बोली, बताइए हम का करी, सब कुछ तो करते बानी लेकिन फिर भी हमरा के उल्टा सीधा बोलत रहत तनी कुल तो सहते बानी। समझी ना तोरा के अपन जानी ना कि हमर घर के वाली सब कुछ समझी ना। ठीक बा मालिक आगे से ऐसा ना होई हमारा से। समर्थ रहित ना ऐसा मालिक ना रखी प्यार मोहब्बत देखिए मालिक चुपे ऐसा मत चोरी करी, हमरा के निकालो मत काहे से कि हम कमानी तबे हमारा घर चलेला न त ना चलित मालिक। आगे से हम ध्यान रखब। तू कमु समझ लेखा लूट गई हो दैया। अब करेगा तुम 2 मिनट में बाहरी आई, 2 मिनट में बाहरी आई वाला बा। चीर दिया है मैं चीर दिया लूट लेला हमके लूट लेला का हो गेल तोरा रे बिस्माद काहे ना पड़ गइला रे मैया। प्यार हो गइल तारा से ओ ई का कहत मालकिन देखला है चुपे चोरी पैसा लुटावल जाता, तुरंते तुरंते हाथ चमकावल जाता। गोर लगा तू भगवान तहार ह के मार ह भगवान न तहार ह बोल बोल पति परमेश्वर ह। हम हमेशा सहतनी एकर मतलब ही ना गलत फ्रेमी में बाली तू ठीक ना ओइसन कोनो बात नहीं खे। फैमिली त कबो बरबे ना करी हो। ए मालिक सुनी, अब हमारा ये काम कइला के जरूरत नहीं का हम दूसरा कहीं अपन देख ले, अपन मेहरारू के समारी पहले तब दूसरा के नौकरी पर रख ठीक ना, हम दूसरा के कर लेब। ले हमारा से बेसी त हुए ताके बोल देला, हम त बोलबे ना कनी एको ना सब। तू तो चुम्मा देलु ह खूब बढ़िया बढ़िया देले नीक लागत हमरा के। हट पागल कहि के केतना रहले चल तू ही गोबर कढ़बी है ना तला त असम। हां हां हम चल कुल तू काम करबी होई से दुहबी तू ना हो। हाँ। हम लइका पैदा करब ओकरा से मैं काम करवाई, बाकी हम नौकरी ना करब, उहे नौकरी करी लइका हमार पैदा होके लवा बा। हम सोचले बानी कि मेहरारू हमर हाफ दिमाग दिया चल 2000 दे के काम करावत नहीं त नौटंकी कइले बालू। प्यार किया नानी मोर माया गावत है सब प्यार किया मालिक का प्यारे हो गइल बा। मोनी ने बमला के पीछा पड़ गए सतोना तोतका राय पोरी चलो बिस्माद गुरु के ना कहनी ना तोतका कह दिया गोबर करवाया नवरा से।